सखी कंजन सखी गाड़ी में बैठा के पहले कंजन सखी रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। गाड़ी में बैठा के पहले कंजन सखी जात रहनी भागलपुर बाजारी देखी हॉर्न बजाबे पिछुआरी देखी हॉर्न बजाबे पिछुआरी जात रहनी भागलपुर बाजारी देखी हॉर्न बजाबे पिछुआरी करत रहे हमर पीछा फोटो लागे दूगो खींचा करत रहे हमर पीछा फोटो लागे दूगो खींचा बस गईले दिल के अंदर सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कहले गंजन सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कहले गंजन सखी गाड़ी में बैठा के पहले कंजन सखी कंजन सखी गाड़ी में बैठा के पहले कंजन सखी हमरा त हो गइल सुन सखी प्यार हो करत मनवा लागे रही न कुआर हो शादी के हमारा ई है बासुतार हो जई है राजी बाबूजी हमार हो बाबूजी हमारे हो बाबूजी हमारे हो हमरा त हो गइल सुन सखी प्यार हो करत मनवा लागे रही न कुआर हो शादी के हमारा ई है बासुतार हो जई है राजी बाबूजी हमार हो बाबूजी हमारे निक लागे हमर राजा सखी आई बड़ी मजा निक लागे हमर राजा सखी आई बड़ी मजा बाटे खूबे ओहम सम सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कहले गंजन सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कहले गंजन सखी रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। गाड़ी में बैठा के पहले कंजन सखी कंजन सखी करन मिथिलेश नाम उ बतैले घरे पर्वती उ हमके दिखैले जिला भागलपुर के चाट चटैले जाए के बेरी चोकोबार खियैले करन मिथिलेश नाम उ बतैले घरे पर्वती उ हमके दिखैले जिला भागलपुर के चाट चटैले जाए के बेरी चोकोबार खियैले साड़ी देले बाटे नया उ अमरपुर से लाया साड़ी देले बाटे नया उ अमरपुर से लाया बाटे लभर कृष्णा सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कैले गंजन सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कैले गंजन सखी रहनी भागलपुर बाजारी देखी हॉर्न बजाबे पिछुआरी करत रहे हमर पीछा फोटो लागे दूगो खींचा करत रहे हमर पीछा फोटो लागे दूगो खींचा बस गईले दिल के अंदर सखी लेके आइल रहले उ बेलोरो सखी गाड़ी में बैठा के कहले गंजन सखी लेके